नाम दशरथ है, खाराखोड़ा, गाम खाराखोड़ा, जिलो बनासकांठा, पोस्ट गुजरात। एन आ बैरो मने 3 वरों थी हैरान करे। एन समाज मने कोई भी न्याय देवरावे है ना, मूं ने बिना फालतू केस में फंसायो। एन मैं मारा छोकरा हारू मैं मूं ने मेल्यो तो। कोई मारी एन गलती नहीं है, नहीं है मारी गलती, एन आ मारा माई पे बैठ, वो मारो घर है। एन मने कोई भी सरकार समाज मने न्याय दे। मने बटको भरी सोपड़ी मेली नी, मने भरियो बटको, मार लारे दौड़ी, मार कूट करी मने। न्याय मारो जे वे वो न्याय मने दे, समाज सरकार। मारियो, 5 दन पट्टी बंधाई मैं, अभी पड़ियो हेलो। एन आ हैरान करे मार डोकरा ने, हाँ, जीवती मारवा री कोशिश करे। शांतिलाल सुतार, आ मार हिकड़ावे। मारी पत्नी कमी देवी, मारो नाम दशरथ है। एन अने मारे माथे आज 4 महीना थी मारे माथे मुकदमो करे कूड़ो कूड़ो बैठी है। मैं 3 महीना छेड़वा कोर्ट में पेशी भरी है। आज कोने जमीन मारी नी तो अणो पीरिया कने जमीन कराई है। एन आज मारो केस हाले रियो। एन ऊपर थी पासो मने ब्लैकमेल किया है, ब्लैकमेल करे। एन मने सोवणा सरपंच ने ब्लैकमेल किया है। एन बाद में मने धमकी दे के तने जान थी मार देऊं, नी तो के मारी जमीन में नोम चढ़ा, नका जमीन में नोम चढ़ावे तो घर करूं, नका थारो घर नी करूं, एवी रीते मने धमकियों दे री है, खोटा केसों में फंसावे है, एन इया रे फ्रॉड धंधा है। सुथार समाज शांतिलाल, आ सोंगड़ा शांति धना, आ समाज चलावे, इया भेळी आ अन्ने हिकड़ाई करे, अन्ना पीरिया इया रे हिकाया बोले। आ मारी अतरी है, मने समाज कोई भी समाज सरकार मने न्याय दे। एन मारा तीन छोकरा है, तीन छोकरा एक अठे भणती थी, उठान सोने सोने लेन गई है छोरी ने, एन बे मैं पुलिस, बाखर पुलिस रे साक्षी मारा छोकरा मैं दीदोड़ा है। एन मने कोई भी समाज मारो धमकी दी दी के मारी 3 दिनों में मारवा में धमकी चढ़नी तू लाई है, नका मूं फांसी रो हुकम दूं। एड़ी धमकी मने दीदोड़ी है फोन में। एन मारी मूनलाल मारा है, मूनलाल मारे घर वाली गलत करी वणे मने। मूनलाल कौन? मूनलाल लारू गलत है, को आखो कानून कायदो है गलत है, एन मून हासो है। मून ने मैं मेल्यो तो मारा छोकरा हारू मैं मून ने मेल्यो तो। कोई मूनलाल की गलती नहीं है। मूनलाल ने मैं मारा छोकरा, मने कियो के थारा छोकरा नोखे जाऊं, जरे मैं मून ने फोन करियो तो मारा छोकरा हारू मैं को मून तू जाजे। मारो भोणीज जरे मैं मेल्यो तो। एन आ मून हासो है ना, बैरो कूड़ो है। एक नंबर रो कूड़ो है, एक नंबर रो। एने एड़ा एड़ा एक जणों ने फंसाया। नाम दीदो, हाँ, खोटो दीदो, मैं तो 20 वर्ष। एन शांतिलाल हो, सब शांतिलाल हिकड़ावे ने करावे, शांतिलाल अने गणपत। ए हेंग हिकड़ावे ने अन्ने वो धंधो करावे, मारा बैरा रो उपयोग करे, एन ए निकली जाए। सोमड़ा सरपंच ने ब्लैकमेल करवा में अन्ना शांतिलाल लगिया थी, सोमड़ा सरपंच ने ब्लैकमेल करे। आज सोमड़ो सरपंच मारे घर थी 20 वरों थी सोमड़ो सरपंच नहीं आवतो, तो ही सोमड़ा सरपंच घरे बैठा ने ब्लैकमेल करे, ब्लैकमेल कोशिश करे, धमकियां दे, एन ऊपर थी मारे माथे खोटा खोटा मुकदमा करे। तो नाम सांवलाराम धर्माभाई सुथार, गुजरात का हूँ, खाराखोड़ा गांव मेरा है, थरा तहसील का हूँ, मैं सरपंच हूँ, सेकंड टर्म में सरपंच हूँ। देखो, मैं हिंदी तो ज्यादा मने आवड़ती नहीं है, पण हूँ गुजराती में ही बात करूँ, ठीक है। मारा गोम रा, ए मारो परिवार है, मारा कुटुंबी है, दशरथ अने देवाजी अने कमी देवी दशरथ री वाइफ है। तो आनो झगड़ो लगभग जे दन थी अणो रे हावरे थी आया 5-6 वर थी तो झगड़ो पहले ही हलतो तो। 4 वर हुआ, 4 वर थी आ खाराखोड़ा अणो रा घर में मुकदमा करे, अन्ना धणी माथे फरियादो बीजी करे ने हासोर में रहे। वणने मुए अन्नो उपयोग कीधो, हासोर में शांति धनाजी है, तो वो फ्रॉड संस्था चलावतो तो, तो वणने मुए शांति रे ने मोरे भाई कहतो कि तू समाज में आ खोटी संस्था मत चलाव, समाज ने लूटवा रो धंधो मत कर। मैं अने मोहनलाल धमोणा, मोहनलाल धमोणा रे मारे हमणे 5 महीनों थी संपर्क हुओ कि भाई मोहन आ खोटी संस्था चलावे है, तो थे थोड़ो, थे राजस्थान में अने વધારે संस्था खोटो करी रही है। मारे तो अठे गुजरात में तो आ अन्नो खोटो में हलवा नहीं दो, तो राजस्थान में अने कम से कम 1000 सदस्य बनाया झूठा, 1000 सदस्य में एवरेज एक जणा पासेती 5-5 हजार रुपया लिया अने। तो 5-5 हजार रुपया 25 लाख कतरा हुआ, 50 लाख रो फ्रॉड कियो अने पैसा वो कमावा रो वणने मोए समाज ने लूटवा रो धंधो करता था। मैं तो विरोधी हतो ही अन्नो कि भाई आ समाज ने अन्नो देखो नहीं है तो हिसाब नहीं है, अकाउंट नहीं है, संस्था रो कोई रजिस्ट्रेशन अन्ना पोतो रो आपरो है, समाज रो कोई, समाज रो व्यक्ति रो कोई रजिस्ट्रेशन नहीं है। बरोबर, अकाउंट नहीं, ऑडिट नहीं, हिसाब नहीं, कोई नहीं है। तो मैं समाज रे जागृत करवा हारू करीने कि भाई आ खोटो समाज, मोहनलाल ने मैं साथ में लिया कि मोहनलाल थू साथ में दे भाई, थू आगेवान मनक है, मोहनलाल हाचो माणस, न्याय री जटे तटे बोलवा वाळो, हाचो बोलवा वाळो, मारो भाणेज ही वे है। मोहनलाल ने मैं बे जणा अन्नो समाज रे विरुद्ध में ए जे फ्रॉड संस्था चलावती थी, अन्नो विरोध करता ही था, समाज ने जागृत करता था। वो अणो ने बेयों ने खारो लाग्यो। उन्हें नाम भी बताओ, फ्रॉड संस्था, एक, हाँ। मैं बंद करूंगा वीडियो, उन्हें नाम भी। संस्था चलावा में, फ्रॉड ये संस्था चलावे, वणनो नाम है शांति भाई धनाजी सुथार। वणने मोय वो संस्था अने अन्नो पर्सनल बनाई है, एसडी सुथार चैरिटेबल ट्रस्ट। एसडी એટલે शांति भाई धना भाई चैरिटेबल ट्रस्ट। इना सदस्य है वो शांति भाई खुद, शांति भाई री वाइफ, शांति भाई रो भाई, शांति भाई रा भाई री वाइफ अने शांति भाई रो छोकरो। ए अणो री संस्था। कोई समाज री कोई लेगे वळगे अन्ने नी। गुजरात में तो कोई अन्ने ठगी रो, अन्ने जाणे है सब, अतरे अने राजस्थान में पग पेसारो कीधो। राजस्थान में ठगवा री, जोधपुर, बालोतरा, चौहटन, सेड़वा तहसील, सब जग्या अने ठगवा रो, एड़ो एड़ो मनखो ने ठगवा रो चालू। वण में अने उपयोग कीधो ए कमी देवी रो, कमी देवी ने साथ में लीधी। कमी देवी कह्यो कि औरतों रे मोय, बेरों रे मोय, लुगाइयों में थोड़ो वातो करे के मनखों ने भोळवे के इयो करे ने एने बे उपयोग कीधो। कमी देवी खुद 500 सदस्य बनाया, 500 लोगों रे मोय 5-5 हजार रुपया एवरेज करो तो 25 लाख हुओ। ए पैसा बीजा ने ए सब ठगी रो धंधो कीधो। तो मोहनलाल ने, मने तो खबर थी, मैं मोहनलाल ने साथ में लीधो। मोहनलाल मैं अन्नो विरोध करता था, भाई, वो समाज ने लूटवा रो काम करे, वो बंद करावो। अने वण में मोहनलाल रो ने मारो बेवा रो विरोध करतो, मारो तो हमें देखो कोई अठे मारे हमें थी अने गुजरात में अने बेच वाळो एक वाळो अर्जी पुलिस स्टेशन में की, तो वणे पुलिस स्टेशन में वो झूठो साबित हुओ। अने वण में अर्जी करवा गयो जरे कमी देवी साथे गई थी थराद। कमी देवी फरियाद में भेळी नी री पण साथे गई थी, लेन गयो तो। पछे वो वठे तो झूठो हुओ, अने मुकदमो खारिज हुओ। पछे अने कमी देवी पाए ओ, मैं कहूँ कीधो मोहनलाल आडो वळे है अने संस्था में, राजस्थान में कोई आडो वळे है तो मोहनलाल आडो वळे। समाज रो आगेवान है, नेक है, अच्छो है, अने समाज में जागृत करे तो वणने मोय अने मोहनलाल ने फसावा हारू करीने वो केस कीधो मोहनलाल ने। काल मोहनलाल री है, हवारे बीजो नी करी, वो तो माने माथे करी, सबो माथे करी। अणोरो वही धंधो है, अणोरो खोटा पैसा कमावणा ने पैसा मौज शो करणो, वो अणोरो काम है। देखो, गरीब घर है, मारा गाम रो, मारो परिवार रो है, गरीब घर है, तो गरीब घर रे पाए कोई 1.5-1.5 लाख रो, मारे पाए, हूँ खुद सरपंच हूँ, तो मारे पाए 1.5 लाख रो फोन नी है, तो अन्ने पाए 1.5-1.5 लाख रो, लाख लाख रुपया रो फोन कटा थी आवे? तो ए तो अन्नो परिवार है, अन्नी छोकरी लेन स्कूल में पढ़ती थी, स्कूल में छोकरी ने लेन जातो रियो, छोकरी ने लेन गई। गुरुवार आ गयो गुरुवार, आज तो गुरुवार बीजो आयो। गुरुवार रो स्कूल में थी, आ एक छोकरी अन्ने पाए रहती थी, वन्ने स्कूल में थी लेन जाती रही के मास्टर ने के मूं हवारे पासी मेलूं। हजी हुदी छोकरी ने पासी नी, छोकरी रो शिक्षण बगड़े। बे छोकरा वठे रे, एक छोकरी अठे रेवा रे, अन्ने वन्नी माँ रे भेळो आ जाणो ही नतो। वण पेलो छोकरी आ अन्नो छोकरी ने मेले, पासी मेले, अन्नो छोकरो ने पासा मेले, अन्नो घर रो निभावो करे, आ लुगाई अठे आवे, तो मारे ही समाज रे मोय मारो ही थोड़ो नाक रहे। इयो तो मारी इज्जत आबरू सबो री एक है, सब तो आ ए अन्नो गरीब, हाँ, सासरा वाळा बिल्कुल गरीब है। तो अणो ने मैं कहूँ कि भाई, वो कोई वो पढ़ियो लिखो कोई ज्यादा नी, मजूरी करे, मजूरी करे ने अन्नो घर चलावे, अन्नो कमी देवी रो पूरो करे जियो है, छोकरो ने पढ़ाई करावे जियो है, छोकरो रो खर्चो करे जियो है, वो मजूरी करे अठे मेले, तो अन्नो सब वो अठे आवे। कोई कुटुंब चले जियो है, बरोबर? ए भाई जो दशरथ है, अने मारे भाई ज वे कुटुंब में, अने मोहनलाल ने कहूँ कि मोहनलाल ने अने कमी देवी रे वठे हासोर में रे, अन्ना छोकरा बे हासोर में रे। बस में एक वणो फोन माथे धमकी दीधी थी, वीडियो बनावे ने, वो वीडियो आज मोर पाए है, सब वहाँ पड़ियो है कि हूँ छोकरो ने लेने आत्महत्या करूँ परी ने मारो ही नाम भेळो लियो, सरपंच भेळा रे नी करावे एक बीजा को, अने मोहनलाल ने भळोमण कीधी थी कि मोहनलाल थे मारा छोकरा ने आ जाए कठी छोड़े जाए तो बीजो जाए तो थे मारा छोकरा ने हाँ ध्यान राखजो, थे वठे जाओ रूम ऊपर अने मारा छोकरा ने थोड़ा संभालजो अने छोकरो रे हाथे कोई गलत न वे। मारो एक ही छोकरो है। छोकरो ने मार मारे, केबलों थी मारे। बरोबर। बस ए लोगो अने वो कियो मोहनलाल ने, मोहनलाल गया भी संभालवा हारू के चलो मारे मोमा, मोमी रे, मोहनलाल रे मोमी हुई, वो मोमो है तो मोहनलाल रे मोमी है, तो मोमी है तो मोमी रे घरे जातो कोई कठे कठे कोई बीजो ने भेळा लेने जाणो बीजो। मोहनलाल छोकरो ने के चलो मोमे भळायो काम तो आपणे जो। मोहनलाल बे तीन वणो वठे मोटा फेरो राखता था कि भाई चलो अणो छोकरो ने कोई गलत न वे छोकरो हारू। ओ कारण तो वही हुओ है। बीजो कोई मोहनलाल कोई गलत काम आज दिन સુધી करे, मैं नी होंभळियो कदी करता, कदी। मारे गाम रो भाणेज है, धणी वेणो, कोई एड़ा गलत काम करतो मैं तो कोई हुणियो नी है। अने आ जे केस कीधो है, वो तो बिल्कुल अने गलत कीधो है, खोटो कीधो है, अने फसावा हारू कीधो है। गलत है, मारा माथे जो आरोप कर्या है वो भी गलत है। एनो 24 कलाक शांतिलाल यारी गाड़ी रे में फरे, 24 कलाक एकली लेन फरे, रात रो होटल में रुकणो, कठे रहणो, कठे नी रहणो। तो अतरो रे तो वटे छोकरा रे खुला, वटे एक रूम में रे, तो रूम में रे तो छोकरा तो रळा रे, छोकरो रे लारे अन्ने कोई ने भलामण करी कि भाई चलो मोहनलाल आपणे ढुकड़ा है तो मोहनलाल ने थोड़ी भलामण करो, तो मोहनलाल वटे जाइने छोकरो ने हंभाळवा, मोहनलाल तो छोकरो ने हंभाळवा ही गया था। अने बोलाया है, बीजो है आवकार दे, मोमी है तो मोमी मोमी केन बोलावे, तो मोहनलाल तो जावा रा रिश्तो है मोहनलाल रो, कोई बीजो रिश्तो तो है नी, खराब रिश्ता थी, कोई रिश्ता वगैरह तो मोहनलाल गया नी है। तो पाछल थी वो तो फसावा रो धंधो चोखो दिखी। सब शांतिलाल ने करवाया। हाँ। सब पूरा पूरा, ये पूरी पूरी शांतिलाल ने करवाया। ओके।